वो फूल सिंह कै उसकी भावज ताना मार देती है अक शिकार खेलण गया था, खेलण गया शिकार बता के स्यान करै सै। हो। अर सीळा पाणी प्या दूं के तेरी बहू बणै सै। अक इसा सै तो उस नौटंकी नै ब्याह ल्या। उसको ये भी नहीं पता वह नौटंकी क्या बला है। लाला के साथ उसकी यारी, उड़ै गया, उड़ै भाभी तै पूछण लाग गया। भाभी कहण लागी, "भूंडा मुंह क्यां तै कर रह्या है देवर?" बोल्या, "न्यू न्यू मेरी भावज नै ताना मार दिया, इसा सै तो नौटंकी नै ब्याह ल्या।" "कौण है या?" "वो," बताती है, "वह मुल्तान शहर की राजकुमारी है। अर देखे तू उड़ै जा अर उसकी गेल्या ब्याह करवा।" चल पड़ता है, मुल्तान शहर में पहुंचा, एक बाग आ गया अर विश्राम करने लोट्या। मालण आती है गुस्से में भर के, क्या कहती है, कवि ने क्या लिखा, क्या बताया भला? ओ परदेसी! रे कौन बोल्या? मैं बोली, मैं मालण बोली, उरे की बोली, जड़ै तू पड़ रहा है, ओड़ै की मालण बोली मैं। हाँ जी, क्या दिक्कत है जी? हाँ जी का, तू म्हारे बाग में क्यूकर बड़्या, उरे तै लिकड़ बारणै। आए गए डाटण की खातर हों सैं ठोड़ ठिकाणे मालण। परदेसी माणस हूँ, यो बाग था, मखा थोड़ी देर आराम कर ले, फिर आगे को निकलूंगा जी। तू न्यू बता, इस बाग में क्यूकर बड़्या? अपने पैरों से। मैं उरे इतना बड़ा ताला लगा के गई, देख कितने सुविधा कर राखी है, पंखे पुंखे लगा लोगों के, लेकिन या तेरे बरगा ऊत खातर कोनी कर राखी। होटल, हॉल, सरा, कमरे आराम करण नै हो हैं जी। ओ पागल! हाँ जी। यो बाग जनाना है, जनाना। कहाँ लिख रख्या है? मन्नै बोल दिया, लिख रख्या है। आए गए डाटण की खातर हों सैं ठोड़ ठिकाणे, री मालण पड़ गे मर्द गिणाणे। प्रथम तो दरवाजा तेरा, दूजा लाग्या सैन बोर्ड, सोहणी सूरत मोर बैठा लेके नै बिरवे की ओट, अर बाग के मां फिरती देखी तीतरां की कई कई जोट। झंड और न्योल तेरे बाग के मां पड़े रहे, फल और फूल पत्ते बाग के मां झड़े रहे, सामक और कुंदरा तेरे बाग के मां खड़े रहे। अर बोल्या मकड़े और तखड़िए नै बोल्या कह दे कौन जनाने, अर मालण पड़ गे मर्द गिणाने। तन्नै म्हारे बाग में इतना उजाड़ कर दिया परदेसी, न्यू बता, सच्ची साच बता दे, उरे के करण आया सै? ना तो तेरी फाटक छेड़ी। ओहो। ना तेरी कुंदी छेड़ी। फिर छेड़्या के? कुछ भी नहीं, सारा सौदा खुला पड़्या था, मैं अपनी तन्नै सारे आम तोड़ दिए, सारे संतरे तोड़ दिए। ऐ जी, आंबों का तो मैंने टच भी नहीं किया। हाँ, मन्नै टच नहीं करया। अर खटाई खटुई खाण का मर्द माणस का घाटे जी करया रे। कैसे क्या सवाल जवाब बनते हैं। कलाकार पब्लिक के लिए गाता है, नू कहेंगे वो रोमांटिक कलाकार है, ऐसे मैं बोला नहीं जी। वो आपके प्यार प्रेम में गाया जाता, बिल्कुल फोक देसी तर्ज होगी, बहुत कम रागनी गाई जाती है। खुद तो पड़्या है, इस काले नै भी ल्याया साथ। अरे बेटे, ऊपर नै मुंह कर ले, रे मेरा चांद करिए रे। कर ले, कर ले गोरी। काला आ गया ठीक सै, जे इसने आंब खा लिया और वो गुठली गेर दी, जे बीज हो गया ना काला का, संगवाया नहीं जागा भाई। परदेसी, मेरी बात सुन ले। हाँ जी, क्या लिखा? और ना, ना बेटा, काले कोन माना, ये तो हंसी मजाक की बात थी। एक बात बता मैडम। हाँ। जब यो बेटा होया इसा के तू इंजन खोल रही थी, इतना काला बेटा होया यार है। यो तो हाँ जी। इतना काला है, इतना काला है मैडम, 6 महीने धूमा के रसोई में टांग राख्या था यो। ना न्यू ना कह, कृष्ण भगवान भी काले थे। कैसे, क्या लिखा जगन्नाथ जी ने, क्या बताया? ओ मैडम जी। हाँ जी। ओ किस तरियां तू बड़्या बाग में। अपने पैरों से। लगी चौगरदे कबाड़ हो। खुलवा लिए रे कवाड़। किस तरियां तू बड़्या बाग में। खुले मारे रे कवाड़। हाँ, के कहे? परदेसी। हाँ। किस तरह बड़्या तू रे बाग में? अरे, तेरा तो मन ब्योंत भी इतना लागा है, तू इतना मास्टर माइंड आदमी है, बड़ा तेज लागा है मन्ने तू। दे भाई, वो देखने का नजरिया होता है। जब माँ अपने बेटे के सामने जाती है, उसका त्योर बदल जाएगा जी। जब अपने भाई के पास जाती है, उसका त्योर बदल जाएगा। ऐसे ही इंसानों में जब अपने पति के पास जाती है, उसका त्योर बदल जाएगा, और जब अपने प्रेमी के पास जाती है, जब उसका त्योर अलग हो। आगे ने चला जा, उरे दी, उरे दी लिकड़ ले तू। अच्छा। फिर तू कड़े इसी तीसी करवा, लेकिन इस बाग में मैं नहीं रहण दूं, इसकी मालण हूं मैं, और एक मालण है। टच नहीं करना जी, मैं याड़े तो इस्तेमाल सामान। क्या लिखा दादा ने? हो, हो। साची साच बता दे बाबा, म्हारे बाग में आया क्यों? बिन बूझे ताजे आके ने अपना धोणा लाया क्यों? म्हारे बाग की शोभा घट गी, धूमाधाड़ मचाया क्यों? म्हारे बाग की शोभा घट गी, धूमाधाड़ मचाया क्यों? म्हारे बाग की शोभा घट गी, धूमाधाड़ मचाया क्यों? कौन करे ते? कौन करे ते आगी बैरन, झूठा झगड़ा झोवण लागी, मीठे मीठे बोल बोल के मेरे मन ने मोवण लागी। बेफायदे माँ बाबा धोरे आके थूक पेलोवण लागी। बेफायदे माँ बाबा धोरे आके थूक पेलोवण, बेफायदे माँ बाबा धोरे आके थूक पेलोवण लागी। ओ अगला बखत विचारा जा तू। ओ अगला बखत विचारा जा। ओ दिखे गल का झाड़ हो। खुले मारे रे कवाड़। किस तरियां तू बड़्या बाग में, लगी चौगरदे खुलवा लिए रे कवाड़। महबूबे मेरे, ओ महबूबे मेरे, महबूबे मेरे, ओ महबूबे मेरे, और तू है तो दुनिया कितनी हसीं है, जो तू नहीं तो ओ कुछ भी नहीं है। महबूबे मेरे, ओ महबूबे मेरे, महबूबे मेरे। ये हमारे आदरणीय राजेंद्र जी, काफी मान सम्मान, पहले 100-100 रुपए से और मान सम्मान। हमारे आदरणीय अंकल जी 100-100 रुपए से और मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। मन्ने बता दिया। परदेसी। हाँ। मन्ने इसा लागे है। किसा लागे है जी? तन्ने कुछ भी लाग सके है, जे गार्ड दिखदा हो तो भाई आंख बनवा ले भाई। प्रार्थी हूँ। वो बांदी, ठाडी बांदी है, सुथरी बांदी है, राजकुमारी बरगी है, परमात्मा तन्ने न्यू छैला बटेऊ देवे, आछे सुथरे सुथरे बालक होवे, तेरा रिश्ता कर देणी कोई अड़ास ना पड़े। और भूंडा खरणा का भी तो खो है भाई। मेरे बालक होवे, हाँ। फिर तू छुछकिया बन के आओ म्हारे। दे भाई, आणा पड़े। मर्द माणस का सब क्या के लागा, हमने कौन सा उल्ला काढ के लिकड़ना है, सारे नेग पुगाणे पड़ेंगे। देख, क्या मैं अपनी बेबे का पीलिया लेकर नहीं जांदे, जाणा पड़े है। अर जे बिल्कुल। उस नाता में होगी, सै कोन्या तू, जे उस नाते में होती तो वो भी फर्ज पूरा करते भाई। मर्द माणस के सारे ढाल की लाग हो, मतलब समझणिया माणस सब तरियां हारै सै। अर परमात्मा का धन्यवाद है जो चोखा तू रिश्तेदारी में ना टकरी मेरे। देख सुरेश जी। हाँ जी। उरे आ रहे हाँ, हंसी मजाक करण आ रहे, तेरा में पे तो आ नहीं रही। देख कितने आदमी है वैसे, इतने आदमी टेंशन भड़क, हर आदमी ने पूछ लो, किसे ने पूछ लो, मतलब बेकाम की भड़क ना दे भाई, बेकाम की टेंशन ना दे। ये बात है हंसी मजाक के लिए बोली जाती है। कैसे? क्या लिखा जी? हाँ। जामण आम संतरा केला गेंदा देखो खूब खिला, इनकी लकड़ी तोड़ तोड़ के धूणे के मैं रह जा। वाहे घर का मान्या रे बाबा बदमाशी तै नहीं डरा। वाहे घर का मान्या बाबा बदमाशी तै नहीं डरा। वाहे घर का मान्या बाबा बदमाशी तै नहीं डरा। चाहे जाके, चाहे जाके बूझ लिए ये बाबा जी तै डरता ना। साधु संत फकीरां नै तै भजन करे बिसरता ना। कन पाड़े न्यू फिरै बतेरे उनकी ढाळा फिरता ना। कन पाड़े न्यू फिरै बतेरे उनकी ढाळा फिरता ना। कन पाड़े न्यू फिरै बतेरे उनकी ढाळा फिरता ना। और बेशक तै चाहे धड़ कट जाओ, बेशक तै चाहे सर कट जाओ, अरे धड़ तै उतरे ना खुले पड़े रह तवाओ। किस तरियां तू बड़्या बाग में, लगी चौगरदे नै बाड़ हो, खुले पड़े रह तवाओ। और दिल का क्या करे साहिब, ओ दिल का क्या करे साहिब, ओ हम उन्हीं पे मरते हैं, ओ जोर में बस इतना है। और जोर में बस इतना है, जोर में बस इतना है, जोर में बस इतना है। उनसे प्यार करते हैं, वो दिल का क्या। कैसे? तीसरी कली में क्या लिखा? अरे हाय शर्माऊं किस किस को बताऊं, ऐसे कैसे मैं सुनाऊं सबको, हो अपनी प्रेम कहानियां, अपनी प्रेम कहानियां। अरे जालमा की, होए, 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 बालमा की, ओ जालमा की, बालमा की, हाय दीन निशानियां, हाय शर्माऊं किस किस को बताऊं, ऐसे कैसे मैं सुनाऊं सबको, हो अपनी प्रेम कहानियां, अपनी प्रेम कहानियां। ओहो! हाथ जोड़ के कह रही बाबा अपना धूणा ठा ले नै, बाहर बैठ के एकड़वासी ईश्वर के गुण गा ले नै, सच्चे दिल तै भक्ति करके परमेश्वर नै पा ले नै। सच्चे दिल तै भक्ति करके परमेश्वर नै पा ले नै। सच्चे बाळक ब्याह दिए, बटेऊ और छोरी देखेंगे ना, न्यू कहेंगे, "बाबू लोचा है रे।" बटेऊ न्यू कहा, "तेरा बाबू हाई है तो थोड़ा डिफरेंस रख ले मैडम, तेरा किमे लागदा नहीं, मेरी जात सी बज जाएगी।" तो परदेसी। हाँ जी। म्हारे बाग में बड़े धक्का मार के काढूं हूँ पागल, एकड़वासी। ये तो खता जाएगी। एकड़वासी बैठ के तो ईश्वर नै गुण गा ले, उरे के काढेगा? ये थोड़ी मोड़ी नोक झोंक हो, ये काट दियो भाई रे, बाकी फिर मैं खुल का काम करूंगा। ये थोड़ी थोड़ी नोक झोंक है। कौन कटे? ना, ना, काटे ना दियो। सीधी सुरेश का घर का नंबर मैं दूंगी, इस पर डालनी है तमने। हाँ, तम समझो हो सारी बात। कैसे? तेरी बेबे नै तो बेरा है आगे, चौधरियां नै नी बेरा पटना चाहिए, और तो मैं खेलूंगा। हाँ। कैसे? हाथ जोड़ के कह रही बाबा अपना धूणा ठा ले नै, बाहर बैठ के एकड़वासी ईश्वर के गुण गा ले नै, सच्चे दिल तै भक्ति दीवानी। ओ रांझा रावल। ओहो, नवीन। हीर दीवानी हो। भजन देश ने बणाए सजनो, जिसे भजन दादा जगन्नाथ जी ने शमशाना वाले ने बणा दिए ना, कोई भी माणस सुणियो, इसा लागेगा जणू उसे पे बणा राखे। इंसान के ऊपर ये जो रचना है दादा जगन्नाथ जी की, एक बार ताड़ियों से स्वागत करें भाई। चौथी कली, अंतिम कली आगी। के लख्या? मालण बांदी अर राजा मदन सेन। अगर मेरे पिताजी ने बेरा भी पाट जाएगा, मेरे पिताजी को पता भी लग जाएगा, तो तने पैक ऊपर पहुंचा देगा। इसी सी बात घरां नी बता दे गोलू। कैसे, अरे क्या लिखा? कुकू। ओ मराही अनजान, ओ राही अनजान रहोगा। ओ यारो मेरा नाम अनजाना, राही अनजान रहोगा, राही अनजान रहोगा। छोरे, छोरे। जाणबूझ के बेहूदे क्यों होण लाग्या बाराबार। मेरे पिता ने बेरा लाग्या, पहुंचा देगा यम के द्वार। दो घड़ी के हर्षे के मां लेगा तेरे सिर ने काट। दो घड़ी के लेगा तेरे सिर ने काट। दो घड़ी के लेगा तेरे सिर ने काट। हाँ जी, चलने दो, ढोल बजने दो। ये कमेटी से अनुरोध है जी, म्हारी 2 मिनट की रागनी रह रही है, उसके बाद आप स्पीच देना जी, सिर्फ 2 मिनट। कैसे, क्या लिखा दादा? ताने सजन आए हैं, ये भी 2 मिनट की। हाँ जी, 2 मिनट सिर्फ। कैसे, क्या लिखा? बहुत अच्छे। जाणबूझ के बेहूदे क्यों होण लाग्या बाराबार। मेरे पिता ने बेरा लगा, लेगा तेरे सिर ने काट। दो घड़ी के हर्षे के मां पहुंचा देगा यम के घाट। दो घड़ी के हर्षे में तो पहुंचा देगा यम के घाट। दो घड़ी के हर्षे में तो पहुंचा देगा यम के घाट। ईब हो जागी, ईब हो जागी वार, मन्ने ये सारा हाल बताने में। जगन्नाथ ने पूछ लिए जब पावेगा शमशाने में। 24 घंटे मगन रहे से ईश्वर के गुण गाने में। 24 घंटे मगन रहे से ईश्वर के गुण गाने में। 24 घंटे मगन रहे से ईश्वर के गुण गाने में। ओए बिगड़्या छंद समार्या जा। ओ बिगड़्या छंद समार्या जा। ओडी गुरुआं की ताक। ओ दुनिया मारे रे गवाह, इस तरियां तू भरया बाग में। लगी तो करत। ओ खुले पड़े रे गवाह। बड़े प्रेम से।